ये दे, हमर गाड़ी ये दे पंचर हो गए हे। भैया, आपके कार्यक्रम देख के बहुत खुशी होइस। आपके जो कलाकार हैं, वो एकदम सराहनीय है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं आप मन के लेखराम निषाद, तो आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल मिस्टर लेखराम महादेव निषाद सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन निकल गए हैं अखाड़ा खेले बर, जस्ट निकलने वाला हन। हमर दे सब संगवारी मन आ गए हे, अपन अपन तैयारी सामान वाला सब गाड़ी में लोड कर रहे मन ह। वो दो साइड गाड़ी घलो आ गए हे, ये सब निकलने वाला हन। तो आप जम्मो झन ला मातर के जोहार हे अउ भाई दूज के घलो गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो आप सबो झन ला। जब फर्स्ट करत हे आप मन देखत हे दे निकले से पहली, तो सभी पूरा तैयारी हो गए दे, पलटन मन हे दे, ये दे निकल। चना जी, फोन जी। ये दे, ये बात। जय बोलो बजरंग बली के। नारियल मस्त गोला निकली संगवारी हो। एकर मतलब शुभ माने जाथे, मतलब हमर कार्यक्रम आज अच्छा निपटही। ऐसे ऐसे खेल, ऐसे बने खेल, ऐसे दोनों हाथ में, दोनों हाथ में खेल, दोनों हाथ में। नाच, नाच ना रे, नाच ना रे, नाच ना रे लड़का, नहीं नाचस। बोलो बजरंग बली की जय। बोलो गणेश की जय। बोलो लक्ष्मी मैया की जय। शंकर भगवान की जय। बोलो ईश्वर गौरी गौरा की जय। संगवारी हो, ते अभी हमन आ गेन जामगांव आर मा। अपन ये दे सब, इधर ये सब संगवारी मन आप मन देखत हो। मस्त। ये दे बाजार चौक दईहान करा, ये दे इकर होही हमर कार्यक्रम ह। हमर गुरुदेव मन जगह के मुआयना करत हे, दे इकर खेलना है, ई मैदान में खेलना है, बाजार चौक करा। ये दे मस्त कृष्ण भगवान के मंदिर भी बढ़िया है। गोलू भैया, योगेंद्र और मनोज भैया ये दे। संगवारी हो, अब ये दे कपड़ा उपड़ा चेंज करबो अब हमन ह। का है, समय घलो नहीं है हमर मन करा कार्यक्रम दिखाए बर। अभी 1 घंटा में जल्दी दिखाना है कार्यक्रम, फिर अपन ला खोरपा भी जाना है। लगभग 1 बजे से 1-1:30 बजे के करीब यहाँ से निकलना है हमन ला जल्दी। संगवारी हो, दे अपन ये दे पूरा ड्रेस में आ गए, पूरा भगवा रंग, जय बजरंग अखाड़ा दल, ग्राम भाटापारा कौही। तो अपन अपन ड्रेस में पहिनत हे दे। संगवारी हो, हमर वीडियो में आप मन बने रहो, जबरदस्त माहौल है यहाँ। मतलब अभी पब्लिक सकलाए नहीं है, पब्लिक कुछ देर में सकला दी। मस्त अखाड़ा खेलना है, मस्त, बहुत जबरदस्त मजा आने वाला है। देखा तो संगवारी हो, कैसे कुमड़ा ढुलावत हे मस्त। तो भैया मन बाजा बजात हे बीच में, आजू बाजू पूरा चारों मुड़ा गाय गरवा मन ल पूरा घुमात हे, कुमड़ा ढुलात हे, कुमड़ा ढुलात हे। बीच में खोड़हर देवता हावे मस्त। संगवारी हो, सब अपन अपन तैयारी में दे, सब अब मैदान में जस्ट थोड़ा देर बाद ही उतरने वाला हन हमन ह। आकाश भाई ये दे अउ जात हे। जस्ट संगवारी हो, बहुत ही मजा आने वाला है। अपन देखो, बहुत जबरदस्त मजा आही। और वीडियो में बने रहो संगवारी हो, काबर आज तीन गांव में परफॉर्मेंस है हमर मन के जय बजरंग अखाड़ा दल के। लगे रहो, वीडियो में बने रहो। एक ठन बोल ना एला। नहीं फिंगत भैया। अभी जी ना रे। बहुत दल दल ठोकर के फोन बोल ना। माटी तेल नहीं देवत, देखत हस पाटन ब्लॉक में घलो छत्तीसगढ़ सरकार ह। संगवारी हो, यहाँ के हमन के पूरा हो गए, यहाँ के जो अखाड़ा खेल रहिस वो पूरा दिखा रहे। अब आगे कहाँ जाबो भैया? रायपुर खोरपा जाना है, खोरपा रायपुर जाना है। अब निकलने वाला हन अभी, बने रहो संगवारी हमर ब्लॉग में। सब गाड़ी में बैठ गए संगवारी मन ह। संगवारी हो, अभी सोनपुर मंदिर में रुके हन, एदे ज्वाला माता मंदिर के बाद अभी शिवलिंग मंदिर है वहाँ। एदे सब इही कर दर्शन करत हन। जय हो, बोलो शंकर भगवान की जय। देखत हो जबरदस्त बड़े जन हे शिवलिंग ह, मस्त एकर राइट तालाब हे, मस्त हे, जबरदस्त सौंदर्यीकरण करे हे। कहाँ? वाह वाह, मगर मरे हे, देखो संगवारी हो, मगर हरे संगवारी हो, मगर मर गे हे, देखत हो आप मन ह, बहुत मस्त। शेष नाग भगवान ला देखत हो एदे, गोलू भैया, छोटू, नागेश, उत्तम। श्री रामचंद्र की जय। सबके हालत बेंड हो गे हे। अभी अभी खोरपा बर निकले रहेन संगवारी हो, खोरपा रायपुर जाए बर। जो हमरो मन के अखाड़ा है, ओकर बाद बोरेंदम है ना यासु। ये दे हमर गाड़ी ये दे पंचर हो गए हे। ये दे सब माथ ला धरे बैठे हे, काकू ये दे अक्खा के। ये दे हमर भैया मन, ये टिकेश्वर भाई, कामेश्वर भैया और योगेन हा, ये दे निकालत हे स्टेपनी लगा के। जल्दी जल्दी करो भैया, जल्दी पहुंचना है हमन ला। किसे भैया? आई? हाँ, बस ये निकलत हन कही दे, निकल गए हन, पहुंचने वाला हन। चक्का फिट हो गए दे, अब निकलबो हमन हा। कुछ बोलबे हो गया? मैं का बोलूं भाई, अब पंचर हो गए तो गाड़ी पूरा पंचर हो गया भाई, कैसे करबो यार? अब बनात हन। हाँ। आगे जाबो। हाँ। खोरपा तक चल जाए हमर टायर हा। चल जाए नहीं भैया, पूरा चले खोरपा तक। खोरपा तक चल जाए, वो अभी पंचर हो चला ना। चलो भाई, बनाबो। ओकर बाद अपन निकलबो, जहाँ जाना है वहाँ। खोरपा जाना है। खोरपा के बाद बोरेंदा जाना है, बोरेंदा ओकर बाद जरवाय घलो जाना है बोलत हे। आज चार मंच हो जाही हमर मन के मातर सम्मेलन के। अलकरहा टाइप के बुकिंग चलत हमर मन के। हाँ, ये दे, भाऊ मन सब हदास हो गए बेचारा मन। खाए पिए नहीं है, लरघा गए सब के सब। हम बिस्कुट ले ले खावत हे, एनर्जी ला, जैसे कभी। और भैया हो, अभी समय नहीं है हमर मन कर। हाँ, ये भैया कहाँ पर क्या ले रहे हैं? हम बिस्कुट खा रहे हैं ये लोग। भूख लग रहा है हम लोगों को। अरे देखो, प्लेन का पकड़ा है गोलू भैया, गाइस। चिप्स साथ में चखना पकड़े हैं, गाइस। सब भूख के मारे थर्रा गए हैं। कम से कम मतलब खोरपा तक पहुंच जाना, ओकर बाद मतलब बनवाबो कहाथे टायर ला, वाला ला पंचर होत हे तेला। एकदम ब्रेक डांस कर, भाग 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 करत, कैसे करत हीरो? हाँ। रेलगाड़ी में चघे करना रे, रेलगाड़ी में चघे कहाथे सब, एकदम छुक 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 चलत हे। रेलगाड़ी चलत करथे। आज देखत तो संगवारी हो। ए, मजा आथे। का चलत हे रे? का चलत रे? रेलगाड़ी चलत का ना रे? जोर से का? संगवारी हो, हमन ये खोरपा पहुंच गए हन। अभी तभी खाना खाए बर जात हन। सब लरघाए भुखाए हन सब कोई। और बहुत आज पूरा लगथे, वो दिन सूर्य ग्रहण होइस ना, तेकर असर आजे बता दिस, अइसे लगत हे। पूरा ये गाड़ी पंचर हो गए, टायर हा, बस वो फोटका फूले वाला टायर लगे तो रेलगाड़ी का छुक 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 टाइप के अइसे। अब ये दे निसेनी घलो टूट गए हमर मन के। आज नसीबे खराब हे, अइसे। कार्यक्रम भी आज जबरदस्त जबरदस्त देना है, और कल प्रतियोगिता मंच भी है, बहुत सारा काम अउ बढ़ गया हमर मन के। सामान पूरा बनवाए लगही, अइसे लगत कल जल्दी बिहनिया ले हमन ला जुड़े लगही, सामान बनाए में सब ला जूझे लगही। बुरा स्थिति हे संगवारी हो। अभी ये दे सब कोई खाना खाए बर आत हन कोतमा मा, काहे बिहनिया 10 बजे के निकले रहे हन। बहुत बढ़िया निपटिस हे जामगंवार में कार्यक्रम हा, अखाड़ा कार्यक्रम हा, सम्मेलन हमर। ये सब आ गे हन हमन हा। संगवारी हो, ये देखा तो होती ये दे, हमर बीच मॉडर्न तैयार होथे, कहाँ से आए पता नहीं। हेमा मालिनी, छत्तीसगढ़ के सुपर हिट डांसर अउ मॉडल हमर हे, मतलब हेमा मालिनी आए। सलाद आगे मोर, ये दो ठन मिर्चा, हरा मिर्ची अउ प्याज आगे दे। ये तामेश्वर, गोलू भैया, कैसे करत हो? हाथ दे, पूरा पानी में डूबो। वाह, मॉडल चल दिस का? या तो मॉडल चल दिस। चावल, दाल अउ आलू चना के सब्जी ये दे। और यार, ये संगवारी हो पहुंच गए कोरबा। कुछ ही देर बाद हमारे खेल शुरू होही दे, अखाड़ा खेल। हमारे गांव के जितने भी अतिथि हैं, उनसे मेरा निवेदन है, कृपया अपना स्थान ग्रहण करेंगे। हाँ, बहुत ही अच्छा। और आप मोबाइल खोल के देख सकते हैं, यूट्यूब में इसका सीधा प्रसारण किया जा रहा है। जी हाँ, जी हाँ। संगवारी, अब पूरा खेल हमर मन के समाप्त हो गे। ये दे, हमन देखा तो नारियल वारियल फोड़ उड़ा के हमन पूरा ये करते हैं। अब एकर बाद हमन बोरेंदा जाबो, तो ये दे पूरा देखा तो सब हेलो, हमारे बीच में विराजमान पूरा कृपया पूरा स्टेडियम खाली नहीं है, आसपास के आप मन देख सकत हो, पूरा जबरदस्त नजारा, बहुत मजा आइस हे यहाँ कोरबा में अखाड़ा खेलना, अच्छा जम हमारे बीच में विराजमान, कृपया दोनों मंच में विराजमान हमारे अतिथि। तो भैया, हमारा अखाड़ा कैसे लगिस आप मन ला? भैया, आपके कार्यक्रम देख के बहुत खुशी होइस। आपके जो कलाकार हैं, वो एकदम सराहनीय है। तो आपके कार्यक्रम हम आने वाला पीढ़ी में हमर लइका मन ला बताबो कि कौड़ी वाला कार्यक्रम इतना अच्छा है कि बेटा, ओला देखो, तुमन हा सुनो और परखो, वैसे टाइप के कलाकारी दिखाना है करके हम अपन पीढ़ी ल बोलबो। आपके कार्यक्रम लाजवाब है भाई, बहुत खुशी होइस हमला। हमर खोरपा, ग्राम पंचायत खोरपा में आपके जो कलाकारी है, सब सराहनीय है, प्रशंसा सब करे भाई। तो मैं भाई अखाड़ा वाला आप मन से बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ। आप ला बहुत बहुत धन्यवाद भैया कि अतेक आप मन ला, मतलब, आमंत्रण देवा, हमन ला अच्छा लगिस हे। बहुत बहुत धन्यवाद। आभारी हूँ। सादर सत्कार में कोई कमी नहीं है भैया। बढ़िया जोरदार करो। संगवारी हो, अभी देखा तो आप मन हा, मैं प्रसाद खा, ये दे हमर दशरथ भाऊ पूरा जख्मी हो गए हे, सही, एकर हाथ पैर पूरा कटा गए संगवारी हो, अतना खतरनाक रहिथे हमर मन के कला हा। संगवारी हो, लाइट के सेती वीडियो बढ़िया नहीं आते, तभी हमन इधर बोरेंदा पहुँच गए हैं। अब कुछ देर बाद यहाँ माता चालू करबो हमन हा, अखाड़ा खेल चालू करबो। अभी टाइम अभी बजे है, अभी 6:30 बजे है, अभी शुरू करबो, तब तक बने रहो। तो यही हरे जगह है, बोरेंदा गांव हरे, यही मेर खेलना है अखाड़ा। तो देखा तो अब्बड़ अकन एक, दो, तीन, चार, पाँच, छः ठन खोड़हा देवता है अभी यहाँ, मस्त खोड़हा देवता मन ह। संगवारी हो, तो हमर ये दे बोरेंदा का अखाड़ा पूरा हो गए। यहाँ ऊंचो बढ़िया बढ़िया खेले हन, कुछ कुछ के मुड़ी कान हाथ गोड़ सब लागे लागे हे। ये दे अभी समापन हो गए। अब ये दे मस्त हाथ गोड़ धो धुआ के दे अभी नाश्ता वास्ता करे बर जात हन। अभी अभी खाना वाना खाबो यहाँ ले, ओकर बाद अपन घर निकलबो कौही बोरेंदा गाँव ले। बढ़िया बढ़िया निपटिस संगवारी हो। त अभी अब कल के, आज तो, आज के मान लो या एक रिहर्सल रहिस हे, जो तीन जगह परफॉर्मेंस करे हन, मातर सम्मेलन करे हन अखाड़ा के, रिहर्सल करिस हे, काबर कि कल अब प्रतियोगिता मंच हे दो जगह, अर्जुनी, धमतरी और ये उड़ेना। अब दोनों जगह हमन हा मतलब कल प्रदर्शन करबो, लेकिन कल पक्का मतलब दोनों जगह ना पहला इनाम लाना निश्चित हे। त इसने दया मया बनाए रखू संगवारी हो, आपे मन से अनुरोध हे। एदे नाश्ता भंडारा जिहाँ नाश्ता बांटही तिहाँ आ गे हन। चलो अब नाश्ता वास्ता करबो। अंधियार के सेती करिया बिलवा दो। त संगवारी हो, कैसे लगिस हो ये हमार वीडियो, आप मन जरूर बताहू। यहाँ पे मोर वीडियो अब समाप्त होथे संगवारी हो, तब तक ले धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। अच्छा और शानदार।